नमस्कार, आप देख रहे हैं पराक्रमी मगध और आज हम ऐसे शख्स से मिलाते हैं जो मगध में एक अपनी पहचान रखे हैं संगीत के माध्यम से, जिनका नाम है विनय कुमार विकल जी हैं, जिनका पैतृक ग्राम औलियाचक काको, ऐसे ये अपने स्कूल काको में ही चलाते हैं। काको के धरती हमार सबसे महान हो, ओ सुन भैया। काको के धरती हमार सबसे महान हो, ओ सुन भैया। आज जे दौर चलल है, मगही गीत में अश्लीलता परोसल जाए थी। अपने एकरा पर का कहल चाहबी? तो सबसे पहले हम कहल चाहते थे कि जो भी गीत गावे वाला कलाकार हथिन, भाई बहन जो भी हथिन, तो उनका हम यही एक राय दिले कि देख, अश्लील गीत मत गावा। तो जे अश्लील गीत गावा हथिन, हमर जो भी अभी के डेट में अभी के ज़्यादा कलाकार गाबत हथिन, उनका लिए एगो हम गीत बनैली है, जे जरा सुनो। अरे अश्लील गीतिया गावे वाली सुन ले खोली कनवा गे मैया दुलरी। ए अश्लील गीतिया गावे वाली सुन ले खोली कनवा गे मैया दुलरी। कैले मगही के बदनमवा गे मैया दुलरी। कैले मगही के बदनमवा गे मैया दुलरी। जहानाबाद के जिला प्रशासन जे हलथिन, वो बड़ी हमनी के माना भी हलथिन और इधर उधर गैलिए, बहुत गैलिए। धीरे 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 गईते गईते कुछ अनुभव जब हो गए तो हम रेडियो में भी गावे लगलिए, टेलीविजन के कई चैनल में हमर प्रोग्राम होवे लगलै। आप चूहिया फिल्म में काम किए हैं। हाँ। तो उसमें आपका क्या लिखी हुई रिलिक्स था कि गाए भी थे? ना, हम अपने गाना लिखलियो आ हम ही गैलियो आ ओकरा में हमर फिल्म जो बनलो है, ओकरा में सबसे पहले हम ही लोग। अरे साइकिल के बजा के तू न टुनिया, घूमेली बाजार में बबुनिया। साइकिल के बजा के तू न टुनिया, घूमेली बाजार में बबुनिया। घूमेली बाजार में हो, घूमेली बाजार में, घूमेली बाजार में हो, घूमेली बाजार में। हई देख, हई देख, साइकिल के बजा के तू न टुनिया, घूमेली बाजार में बबुनिया। अगर मगध भाषा बढ़िया न रहते हल तो कोई भी अभी छठ के गीत हमरा तू बता दे, अभी तक जितना भी गावल जाते थे पारंपरिक गीत, चाहे कहीं के गाथिन, हमर बिहार के गाथिन, चाहे कोई जगह के गाथिन, वो मगही में ही उ गीत है। देखू, मारबो रे सुगवा धनुष से। धनुष से तो सुगवा मारबो, तो हमर मगही में यही ना बोला है। मगही, हाँ। मगही मैया गे, बाबूजी, कभी बाजी बोला हथिन, मारबो हैं, यही ना मगही के भाषा। जय बऊ, जय बऊ, आए जय बऊ, बऊ। जय बऊ, खाई बऊ, ऐसे तो मगही में बोलल जाए। तो दे मारबो रे सुगवा धनुष से, सुगवा गिरे मुरुछा, सुगवा गिरे मुरुछा। मारबो रे सुगवा धनुष से, सुगवा गिरे मुरुछा। और दाल बनावली, भात बनावली, खा के भरा पेट, चल चल हो बल मुआ, गेहुआ काटे खेत। चल चल हो बल मुआ, गेहुआ काटे खेत। नमस्कार, आप देख रहे हैं पराक्रमी मगध और आज हम ऐसे शख्स से मिलाते हैं जो मगध में एक अपनी पहचान रखे हैं संगीत के माध्यम से, जिनका नाम है विनय कुमार विकल जी हैं, जिनका पैतृक ग्राम औलियाचक काको, ऐसे ये अपने स्कूल काको में ही चलाते हैं और जिनका सर्वोदय विद्यालय के नाम से जाना जाता है। इसमें प्राचार्य भी है और कहें तो डायरेक्टर भी। और जो भी मगही लोकगीत है उसको यह पहले रेडियो स्टेशन मगही में लोकगीत के माध्यम से लोगों को सुनाते थे और फिल्म में भी ये काम किए हैं। चूहिया एक फिल्म आई थी, उसमें ये अहम रोल में थे। और हम लोग तो रेडियो स्टेशन में इनकी लोकगीत सुनते थे और फिल्मों में देखते थे, चलचित्र जो था उसमें। लेकिन आज इन्हीं के घर पर आकर मैं आप लोगों को रूबरू करवाते हैं कि कितने ये संघर्षशील और मगही भाषा हो या मगही लोकगीत हो, उसके लिए दिन प्रतिदिन बच्चों को बच्चियों को सिखाते भी हैं और खुद भी अभी भी ये सीखते हैं। सबसे बड़ी विशेषता है। नमस्ते, प्रणाम सबके। आज जैसे सनी भाई बताबी थलन, हमने बैठल ही विनय कुमार विकल जी। विनय कुमार विकल मगही गीत के नामी ग्रामी गायक हथ। रेडियो स्टेशन में गैलन है, फिल्म में गैलन है गाना। चूहिया फिल्म में इनकर एक गाना है, साइकिल के बजा के टुनटुनिया घूमेली बाजार में बबुनिया, वो भी फिल्म आवल गए है इनका पर। अभी हम उनका से जानल चाहब, अपने लोग के भी सुनाए कि का कैसे मगही से प्रेम इनका हो, कैसे ही संगीत में अलन और इनका कुछ गीत भी अपने लोग के सुनवाए। तो सर, सबसे पहले अपने के पराक्रमी मगध चैनल में स्वागत है। गौतम जी, अपने के भी हम स्वागत करें, सर के भी, और ये चैनल के जितना भी देखे हथिन भाई बहन हमर दर्शक लोग, सबके अभिनंदन स्वागत है। तो सर, चाहबे कि शुरुआत एक स्वागत गीत से हो जाए। सब दर्शक लोग के स्वागत अपने एक स्वागत गीत से करती, मगही स्वागत गीत। स्वागत गीत से के जी जी मगही स्वागत गीत। और जो तबला जो बजा रहे हैं, देखिए नन्हे से बालक है और इनका नाम है हिमांशु कुमार है। बहुत अच्छा तबला बजाते हैं। आप देख सकते हैं कि कितना अच्छा तबला में इनका जो अंगुली का चलना होता है, एक तरह से इतना रिदम होता है तो लगता है कि जुगनू समा जाती है उंगली में। तो आप देखिएगा ही। अरे आज स्कूलिया में ऐलन मेहमान हो, सुन भैया। आज स्कूलिया में ऐलन मेहमान हो, सुन भैया, सबके करियो स्वागत गान हो, सुन भैया, सबके करियो स्वागत गान हो, सुन भैया। मिलजुल गाव स्वागत गान हो, सुन भैया। काको के धरती हमार सबसे महान हो, ओ सुन भैया। काको के धरती हमार सबसे महान हो, ओ सुन भैया, ऐलन एक से एक मेहमान हो, सुन भैया, ऐलन एक से एक मेहमान हो, सुन भैया। तो सर, अपने दर्शक लोग के स्वागत कर दली। अब अपने से एक चीज जानल चाहब कि अपने गायन के क्षेत्र में अपने के रुचि कहाँ से होली? गायन के जो रुचि होले हमरा सबसे पहले गांव से ही होले। जी गांव में जो हमारे पूर्वज थे जी जी वो कुछ गावो हथिन। जी ऐसे हमारे गांव के एगो बालेश्वर बाबा हथिन, जी। वो अभी भी गावा हथिन। और फिर धीरे धीरे प्रेरणा मिलने के कारण होले कि एक बार चलले हल साक्षरता अभियान, जी जानो हथिन जहानाबाद में, बहुत पहले के बात है। हम्म। तो ओकरा में हमरा बड़ी मौका मिले गांव में गावे के। और जहानाबाद के जिला प्रशासन जे हलथिन जी वो बड़ी हमनी के माना भी हलथिन। और इधर उधर गैलियै, बहुत गैलियै, धीरे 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 गैते गैते कुछ अनुभव जब हो गए तो हम रेडियो में भी गावे लगलियै। टेलीविजन के कई चैनल में हमर प्रोग्राम होवे लगलै और आशीर्वाद से फिल्म तक पहुँच गेलियै। बड़े बड़े महोत्सव होवा है जकरा में भी यदा कदा प्रोग्राम मिल जाए है। आ खास तौर पे जो सरकार के योजना है जी या जो समाज सुधारक जो गीत होवे है जी उ गीत हम गावे ले जाते जे समाज में ई संगीतक माध्यम खाली मनोरंजन के ना है, जी ना। समाज में एक अच्छा जागृति लावे के भी काम कर रही हम। आज जे दौर चलल है मगही गीत में अश्लीलता परोसल जाए थी, हाँ, अपने एकरा पर का कहल चाहबी? तो सबसे पहले हम कहल चाहते हले कि जो भी गीत गावे वाला कलाकार हथिन, भाई बहन जो भी हथिन, तो उनका हम यही एक राय दिले कि देख अश्लील गीत मत गावा, श्रृंगार गीत गावा, लेकिन कुछ ऐसा गावा कि लोग सुने, माए बहन बेटी ये सब बैठ के सुन। गीत जे गावा हथिन गौतम जी, जी जी, तो उनका लिए एक हम संदेश दिले वो गीत गा के जी बढ़िया से प्यार से। हमनी के मगही में ई कहल गए है कि कोई भी अगर गलती करो कुछो करो तो अगर उनका प्यार से कहूँ तो ई दुख माने के बात न है। तो जे अश्लील गीत गावा हथिन हमर जो भी अभी के डेट में अभी के ज़्यादा कलाकार गाबैत हथिन, उनका लिए एगो हम गीत बनैली है जे जरा सुनो। अपन सफलता के पैमाना बना लेते। हाँ, अरे अश्लील गीतिया गावे वाली सुन ले खोली कनवा गे मैया दुलरी। हे अश्लील गीतिया गावे वाली सुन ले खोली कनवा गे मैया दुलरी। कैले मगही के बदनमवा गे मैया दुलरी। कैले मगही के बदनमवा गे मैया दुलरी। अश्लील गीतिया गावे वाली सुन ले कनवा खोली गे मैया दुलरी। कैले भोजपुर के बदनमवा गे मैया दुलरी। और जकरा जकरा संग में गईले जाके डूबे टगनवा गे मैया दुलहरी। और जकरा जकरा संग में गईले जाके डूबे टगनवा गे मैया दुलहरी। 2 रुपया के करनवा गे मैया दुलहरी। 2 रुपया के करनवा गे मैया दुलहरी। आप चूहिया फिल्म में काम किए हैं, हाँ। तो उसमें आपका क्या लिखी हुई रिलिक्स था कि गाए भी थे? ना, हम अपने गाना लिखलियो आ हम ही गैलियो आ ओकरा में हमर फिल्म जो बनलो है ओकरा में सबसे पहले हम ही लोग। अच्छा, वो डायरेक्टर साहब हैदर काजमी जी हथिन। अच्छा। और बहुत बढ़िया हथिन हैदर काजमी जी, पाली काको के हथिन। जी। तो उनका पता चल रही कि काको में रहे वाला कलाकार है हमारे क्षेत्र के, तो पता लगा करके खोज लेलथिन कि कौन हथिन। तो एक फिल्म बनाबैत हलथिन चूहिया, तो हमरा बोललथिन कि विनय जी आप भी इस पर कुछ सुना सकते हैं, गा सकते हैं। तो हम बोले कि सर आज ना, हमरा 2 दिन के टाइम देथिन। आ 2 दिन में हम गाना बना दिलियै और उनका सुनैलियै, तो कहलथिन कि हमर फिल्म जे रिलीज होतै वो सबसे पहले गानवा यही बजतै। अरे साइकिल के बजा के टून टूनिया घूमेली बाजार में बबुनिया। साइकिल के बजा के टून टूनिया घूमेली बाजार में बबुनिया। घूमेली बाजार में हो घूमेली बाजार में, घूमेली बाजार में हो घूमेली बाजार में। हई देख हई देख साइकिल के बजा के टून टूनिया घूमेली बाजार में बबुनिया। साइकिल के बजा के टून टूनिया घूमेली बाजार में बबुनिया। अगर मगध भाषा बढ़िया न रहते हल जी तब कोई भी अभी छठ के गीत हमरा तू बता दे, अभी तक जितना भी गावल जाते थे पारंपरिक गीत, चाहे कहीं के गाथिन, हाँ, हमर बिहार के गाथिन चाहे कोई जगह के गाथिन, वो मगही में ही गीत है। जी। सुनलहु है कि ना? हाँ। तो सुन, हम सुनाबे लो एगो छठे गीतिया सुन दो। अरे मार बौरे सुगवा धनुष से, सुगवा गिरे मुरुझा, सुगवा गिरे मुरुझा, मार बौरे सुगवा धनुष से, सुगवा गिरे मुरुझा। सुगनी जे रोबहै वियोगे से, आदित होवन सहाय, दीनानाथ होवन सहाय। लोरिकाइन है अभी, धान रोपे के गीत है, फिर धान सुखावे के गीत भी होवे है, गेहूं काटे के गीत होवे है, चौहट होवे है, हमनी कजरी होवे है। इस समय से का कोई तो हम बहुत सा सुना दे देखूँ। अभी जैसे गेहूं काटे के है दिन। जी। जी। हैं? जी। तो गेहूं काटे के दिन है तो वो औरतिया अपन मर्दनवा से कहा थी बड़ा प्यार से। जी। देखूं, अरे दाल बनावली भात बनावली खा के भारा पेट, चल चल हो बल मुआ गेहुआ काटे खेत, चल चल हो बल मुआ गेहुआ काटे खेत। आहो दाल बनावली भात बनावली खा के भारा पेट, चल चल हो बल मुआ गेहुआ काटे खेत, चल चल हो बल मुआ गेहुआ काटे खेत। ऐसन ऐसन गीत है हमरा ही। जी। सोच लूँ प्यार से कहथिन। अभी बैसाख चली थी। अच्छा। महीना हमरा ही बैसाख में बैसाखी भी गावल जा है। देखू जैसे हम समझ गेली इनका, तो देखू कैसे हमनी गावा हथिन गाँव में। हम ना गावे लो, सब हम ना गावे थी लो। ई गाँव में जे लोग गावा हथिन, हमरो उम्र देख लूँ बड़ी, सब पुरनकन गावा हथिन। वो गीत अब विलुप्त होते, ओकरा हम सुनावे लो। जी। सोच लूँ पटना में एक बार प्रोग्राम होले इतना बढ़िया, जकरा में शारदा सिन्हा भी एलथिन हल, और ओकरे में हमरो प्रोग्राम के मौका मिल गेल हल आखिर में। तो ओकरा में कहल गेल हल कि विनय जी कोलसार गीत गाऊँ, जे पहले केतारी पे रहल, तो में हम गाइलिए। लेकिन अब कहलथिन कि अभी बैसाख है, तो देखूँ कैसे गीत हो भाई बैसाख के। बुरा माने के बात न है, एगो औरत कहा हथिन अपन सहेली से, जब वो ताड़ी पी के आवा थी ना, तब तड़िया पी के आवा थी, तो उनकर औरतिया निस्वा में देखा थी, तो बोला थी को जी सुनू, अरे तरवा पर के तड़िया गे माई भले भले, ए तरवा पर के तड़िया गे माई भले भले, ए तरवा पर के तड़िया गे माई भले भले, आज तड़िया पिए मोटा करा गे माई भले भले, ए जे तड़िया पिए मोटा करा गे माई भले भले। ए संगवा में ले ले अरवा गे माई भले भले, ए संगवा में लेके अरवा गे माई भले भले, आज तड़िया पिए मोटा करा गे माई भले भले। ऐसे प्यार से कहथिन मगा के औरत, गाली उली ना दे हथिन कोई के, ये ना कि गाली दे हथिन। जी। समझ लू। और वैसन औरत के हम संदेश दे कि अगर कोई के मर्दाना अगर ताड़ी दारू पी के आवा तू, तो तू देखा उनका साथ कैसे करा। वो तो कलहूँ सहेली के कि पिया दी, तो सुन ला वो सुना भाई। सुन बहिनी गे अपन मर्द के रखिया सब संभाल, सुन बहिनी गे अपन मर्द के रखिया सब संभाल। अरे जकर मरदवा दारू पिए, जकर मरदवा दारू पिए, जकर मरदवा दारू पिए, जकर मरदवा दारू पिए, लेके तू गोरियार सुन बहिनी गे, अपन मरद के रखिया तू संभार सुन बहिनी गे, ओइसन मरद के रखिया तू संभार।